जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ी के नंबर 1 यूट्यूब चैनल म आप जम्मो झन के स्वागत हे। आप मन छत्तीसगढ़ के कोन जगह ले समाचार सुनत हा, कमेंट कर जरूर बताहा। त समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। गणना प्रेक्षक के उपस्थिति म मतगणना कर्मी मन ला करिन द्वितीय रेडमाइंडेशन। लोकसभा निर्वाचन 2024 अंतर्गत 4 जून के होवइया मतगणना सेती जांजगीर चांपा लोकसभा क्षेत्र के विधानसभा सक्ती, चंद्रपुर अउ जैजेपुर के मतगणना बर नियुक्त गणना प्रेक्षक। छत्तीसगढ़ के साहू समाज के प्रदेश अध्यक्ष टहल सिंह साहू के जन्मदिन म फल बांटे गइस, जिहां मरीज मन के हालचाल तक जाने गइस। नवविवाहिता के गला घोंट के हत्या के मामला आगू आए हे। पोस्टमार्टम रिपोर्ट म होइस हे बड़का खुलासा। मामला महासमुंद जिला के बसना के बताए जावत हे, जिहां आरोपी पति ल अब गिरफ्तार करे जा चुके हे। नवतप्पा के आखिरी दिन प्रदेश के कई जिला म बारिश हे। प्री मानसून के बौछार ले गर्मी ले थोरकिन राहत। मौसम विभाग के अनुसार जून महीना के दूसर हफ्ता तक सबो राज्य म बारिश शुरू हो सकत हे। राजधानी रायपुर म 16 जून तक मानसून आए के अनुमान लगाए जावत हे। पंचायत भवन बुंदेली ले खिड़की अउ कुर्सी के चोरी के मामला देखे बर मिले हे, जिहां पुलिस अभी तक चोर ल पकड़े म कोनो कामयाबी हासिल नइ करे हे, त सरपंच ह कार्रवाई के मांग करे हे। सक्ती जिला के एसडीओपी कार्यालय के आगू ले मोटरसाइकिल चोरी के मामला, जिहां चोर मन लगातार चोरी के घटना ल देवत हे अंजाम, फेर पुलिस बने हे आज तक अनजान। मालखरौदा के नवापारा ले समाचार, जिहां नल जल के पानी टंकी आधा अधूरा छोड़ के ठेकेदार नदारद हे। गौरव पथ ले टोर के बिछाए जावत हे पाइप, आए जाए म लोगन मन ला होवत हे भारी परेशानी। नवागढ़ म एक ही दिन पांच बुजुर्ग सियान लोगन मन के मौत, लू ले मौत होए के आशंका जताए जावत हे। ए दारी लोगन के जान ले आफत बनिस नवतप्पा। जैजेपुर के ग्राम हरदीडीह के दीपक यादव के इहां छठी जन्मोत्सव कार्यक्रम म जैजेपुर विधानसभा क्षेत्र के लोकप्रिय जिला पंचायत सदस्य श्रीमती इंदिरा राजेश लहरे निवास स्थान पहुंच के नन्हा बच्चा ला आशीर्वाद प्रदान करत उज्जवल भविष्य के कामना करिन हे। चंद्रपुर विधायक रामकुमार यादव दिव्यांग मन के संग मिलके केक काट के मनइस अपन जन्मदिन, दिव्यांग मन ला करिस वस्त्र भेंट। जैजेपुर विधायक बालेश्वर साहू संग कांग्रेस कार्यकर्ता मन रहिन हे मौजूद। आयुष्मान भारत योजना म कुछ पंजीकृत निजी अस्पताल प्रबंधन के भारी लापरवाही अउ मनमानी देखे बर मिले हे, जिहां फर्जीवाड़ा म सरकार के कार्रवाई। स्वास्थ्य विभाग द्वारा 30 ले ज्यादा पंजीकृत अस्पताल म लाखों रुपए के जुर्माना। कूलर म पानी डालत बेरा होइस हे बड़का हादसा, जिहां करंट लगे ले 13 साल के मासूम छात्र के मौत। घटना बिलासपुर जिला के सिटी कोतवाली थाना के बताए जावत हे। संस्कार सेंट्रल स्कूल के डायरेक्टर बांटिस टी शर्ट, जैजेपुर थाना प्रभारी फिजिकल तैयारी ला लेके करिन मोटिवेट। जैजेपुर क्षेत्र के युवा युवती म खुशी अउ उमंग के माहौल। मोटरसाइकिल चोरी के आरोपी ला बाराद्वार पुलिस करिस गिरफ्तार। अपन घर के आघू रखे गए रहिस, जेला अज्ञात चोर चोरी करके ले गए रहिस। यातायात नियम के उल्लंघन करोइया 100 गाड़ी चलोइया ऊपर मोटर अधिनियम के तहत आने-आने धारा म कार्रवाई। सड़क दुर्घटना म कमी लाए सेती ए अनोखी पहल। लंबा समय ले फरार पांच गिरफ्तारी वारंट ला धरपकड़ म जांजगीर पुलिस ला मिलिस बड़का सफलता। नियत तारीख तक मौजूद नइ होही त फेर होही गिरफ्तारी वारंट। जांजगीर के लक्षनपुर गांव म एक महिला के शव मिले ला सनसनी फैल गए हे, जिहां 34 बरस के महिला के मृत हालत म शव बरामद करे गए हे। जैजेपुर के बेलादुला गांव म दो लोगन के अचानक मृत्यु ले गांव म शोक। बता दी कि एक थनवार दास त दूसर महिला साधमती कुर्रे के इलाज के बेरा मृत्यु। मुक्तिधाम बिना तरसत हे ग्रामीण मन। एती धूप अउ बरसात म होवत हे भारी परेशानी। त बने रहव हमर चैनल म। अब विदा देवा, जाए के बेरा हो गए हे। हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म रोज नवा नवा छत्तीसगढ़ी बोली म समाचार सुने सेती चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।